नमस्कार प्रणाम आप सबको भाई। हम प्रमोद प्रेमी और हम आ रहल बानी दुर्गा पूजा के शुभ अवसर पे आपके सहराची में, जहां भाजपा नेता रमेश सिंह जी के द्वारा चंद्रशेखर आजाद दुर्गा पूजा समिति के तहत भव्य दुर्गा पूजा आयोजन करी जाला। तो आप सबके भाई वो पूजा में आवता 26 तारीख के जे बड़े भैया युवराज सुधीर सिंह जी के बुलावे पे 26 तारीख के आप सबके भाई प्रमोद प्रेमी आवता। तो आप सब शाम के आई और अपने भाई प्रमोद के बहुत सारा प्यार से बात दी। महादेव, जय माता। नमस्कार प्रणाम आप सबको भाई। हम प्रमोद प्रेमी और हम आ रहल बानी दुर्गा पूजा के शुभ अवसर पे आपके सहराची में, जहां भाजपा नेता रमेश सिंह जी के द्वारा चंद्रशेखर आजाद दुर्गा पूजा समिति के तहत भव्य दुर्गा पूजा आयोजन करी जाला। तो आप सबके भाई वो पूजा में आवता 26 तारीख के जे बड़े भैया युवराज सुधीर सिंह जी के बुलावे पे 26 तारीख के आप सबके भाई प्रमोद प्रेमी आवता। तो आप सब शाम के आई और अपने भाई प्रमोद के बहुत सारा प्यार से बात दी। महादेव, जय माता।